चेन्नई सुपर किंग्स की टीम अपन पहिलका मुकाबला खेली स्टेडियम में। बरसा पारा में गुलाबी गुलाल छाई कि फिर पूरा मैदान में पियरी छाई। टाटा आईपीएल 2025 के आगिल बा दूसर का डबल हेडर के वार। अतवार के दिन कौन टीम बिया जीत खाती तैयार। डबल हेडर के दिन बाद दूगो मैच खेलल जाई। पहिल का मैच दिल्ली कैपिटल्स बनाम सनराइजर्स हैदराबाद, तो वह दूसर का मैच राजस्थान रॉयल्स बनाम चेन्नई सुपर किंग्स। ई बैठकी में दोनों मैच पर बात हुई, लेकिन उससे पहले रहुआ सब जाई जाई चैनल के सब्सक्राइब करी जा, शेयर करी जा, बेल आइकन के दबाई जा और फिर ये वीडियो सबके हो तक पहुंचाई जा। है रनदारी तो सबके भाईला जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेला। टाटा आईपीएल 2025 के मैच नंबर 10 अब के अपन दम दिखाई ई मैच में पता चली। दिल्ली कैपिटल्स बनाम सनराइजर्स हैदराबाद। दिल्ली के टीम पिछल का मैच जीत के आवतिया लखनऊ सुपर जायंट्स के खिलाफ। आखिरी ओवर में वो मैच के सस्पेंस खत्म भई रहे। आशुतोष शर्मा छक्का लगा के मैच खत्म कैले कहले कि युवा जोश टाटा आईपीएल 2025 में बरकरार बा। तो दूसर का दिन सनराइजर्स हैदराबाद भी लखनऊ सुपर जायंट्स के खिलाफ ही खेलने रहे, लेकिन वो मैच में एसआरएच के हार मिला रहे। लखनऊ के भोजपुरिया टीम आके अपन दबंगई दिखौलस, हैदराबाद के गढ़ में जाके हैदराबाद के हरौलस। पूरन के बल्लेबाजी बड़ा बेजोड़ देहे के मिला रहे। एसआरएच खती एके नाराबाई सीजन अब की बार 300 पार। दूसर का देने दबंग दिल्ली हमला करी जोरदार। मैच तो जोरदार होके वाला बा। रउआ सब कमेंट सेक्शन में जाके बताई जा कि कौन टीम के पलड़ा भारी बा, आका 300 पार हो सकेला। अब पन्ना के पलट देल जाओ। टाटा आईपीएल 2025 के मैच नंबर 11 राजस्थान रॉयल्स बनाम चेन्नई सुपर किंग्स। एक देने राजस्थान के रणनीति तो दूसर का देने माही भैया के चालाकी। एक देने लौकी शाही ठाठ तो दूसर का देने सिंह के दहाड़। अब मेन बात ई बा कि दोनों टीम अपन पिछल का मैच हार के आ रहल बा। राजस्थान रॉयल्स के केकेआर आ एसआरएच हरौलस, तो वह चेन्नई सुपर किंग्स के आरसीबी के टीम उ लोग के घरे में जाके 16 साल बाद हरौलन जा। अब जब दोनों टीम आमने सामने रहल बा, आंकड़ा ही कहता कि दोनों के बीच 29 गो मैच भइल बा, जौना में 16 बार चेन्नई सुपर किंग्स के जीत मिलल बा, तो 13 बार राजस्थान मुकाबला अपना नाम कैले बा। गुवाहाटी के बरसा पारा क्रिकेट स्टेडियम में ये मुकाबला खेलल जाई। पिच के बारे में अगर बात कल तो शुरू में तेज गेंदबाज की मदद दी और ओकरा बाद स्पिनर लोग अपन दबदबा कायम करी है जा। आई मैदान में रन के बरसा हो सकेला। चेन्नई सुपर किंग्स की टीम अपन पहिलका मुकाबला खेली स्टेडियम में। अभी मैच में वो कौन कौन खिलाड़ी बाड़न जा जेकरा ऊपर सबसे ज्यादा नजर रही। सीएसके के कप्तान ऋतुराज गायकवाड़ शुरुआत करी है, उनकरा से ढेर उम्मीद रही। शिवम दुबे के आज बीच में कमान संभारे के पड़ी। रचिन रविंद्रा बहुत बढ़िया फॉर्म में बाड़े। अब फिर आखिरी में जब माही भैया मैदान में उतरी हैं तो एक बार मैच फिनिश करे के पड़ी। खलील अहमद नया गिना के स्विंग करा सकेले। स्पिन गेंदबाजी में नूर अहमद। जैसे जैसे मैच बढ़ल जाता वैसे वैसे उम्मीद बढ़ रहल बा। आई खिलाड़ी अपन अफगान जलेबी में बल्लेबाज लोग के फंसा रहल बा। तो वह आरआर देने से यशस्वी जायसवाल से एक बार फिर से उम्मीद रही। ध्रुव जुरेल के बल्लेबाजी बेहतरीन करे के पड़ी और संजू सैमसन के एगो टिकाऊ पारी खेले के पड़ी। गेंदबाजी में संदीप शर्मा और जोफ्रा आर्चर पर एक बार फिर से नजर रही। रउआ सब जाई जा, चैनल के सब्सक्राइब करी जा, बेल आइकन के दबाई जा, ई वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा ताकि सबके होके आईपीएल के क्रिकेट अपडेट भोजपुरी में मिल सको। वह सब कमेंट सेक्शन में जाके बताई जाए का बरसा पारा में गुलाबी गुलाल छाई कि फिर पूरा मैदान में पियरी छाई। ये वीडियो में अतने बा, ऐसा ही प्यार देत रही जा, आ भोजपुरी के आगे बढ़ावत रही जा।